सगर साइबर हो, सगर साइबर क्राइम बढ़ल भाई, सुन ल बच के उपाय। सगर साइबर क्राइम बढ़ल भाई, सुन ल बच के उपाय। बतिया कहतानी तोहके समझाई, सुन ल बच के उपाय। केहुअन जान के फोन न उठई हा, केतनो कहे तो OTP ना बतई हा। केहुअन जान के फोन न उठई हा, केतनो कहे तो OTP ना बतई हा। केतनो कहे तो OTP ना बतई हा। नात खाता से हो, नात खाता से पैसा तोर लुटाई, सुन ल बच के उपाय। सगर साइबर क्राइम बढ़ल भाई, सुन ल बच के उपाय। ATM आधार के नंबर न बतई हा, सोच समझ के भैया साइबर पर जई हा। ATM आधार के नंबर न बतई हा, सोच समझ के भैया साइबर पर जई हा। सोच समझ के भैया साइबर पर जई हा। नात झूठ हूँ के हो, नात झूठ हूँ के, नात झूठ हूँ के अंगूठा लगवाई, सुन ल बच के उपाय। सगर साइबर क्राइम बढ़ल भाई, सुन ल बच के उपाय। फेसबुक व्हाट्सएप ठीक से चलई हा, केहुअन जन के वीडियो कॉल ना उठई हा। फेसबुक व्हाट्सएप ठीक से चलई हा, केहुअन जन के वीडियो कॉल ना उठई हा। केहुअन जन के वीडियो कॉल ना उठई हा। बबुआ तोहरा के हो, बबुआ तोहरा के दीहू फसाई, सुन ल बच के उपाय। सगर साइबर क्राइम बढ़ल भाई, सुन ल बच के उपाय।